अस्सलाम वालेकुम दोस्तों, ज़ौक़ उर्दू में हाजिर खिदमत हैं। दोस्तों आज हम सलीस उर्दू जमात 11वीं का सब्क नंबर 3 नामवर अदीबों के खतूत को पढ़ने की, समझने की, सीखने की कोशिश करेंगे। दोस्तों सबसे पहले हम ख़त क्या होता है इसके बारे में जानने की कोशिश करेंगे। दोस्तों ख़त के जो लुग़वी माना है, जो अदर वर्ड्स हैं वो हैं हद, दायरा असल, इसको भी ख़त कहते हैं, बनावट को भी ख़त कहते हैं, खद व खाल को भी ख़त कहते हैं। ये इसके हम माना अल्फाज है। दाढ़ी मूछे उगने का निशान जिसको सब्ज़ा उगना कहते हैं उसको भी हम ख़त कहते हैं। शादी का जो मुआहदा होता है जिस पे शादी की तारीख मुतय्यन की जाती है उसको भी हम ख़त कहते हैं। सूरत शक्ल को भी ख़त कहते हैं। और ख़त के अदर वर्ड मकतूब को भी हम ख़त कहते हैं, यानी कि लेटर। यहाँ पे मतलब होगा मकतूब का माना लेटर। अब यहाँ पे जो हम सबको पढ़ रहे हैं वो ख़त एज ए लेटर, माना चिट्ठी या मकतूब के मानों में यहाँ पे हम ख़त को पढ़ रहे हैं। ये दूसरी माना भी है, लेकिन यहाँ पे हम एज ए ख़त, एज ए लेटर पढ़ रहे हैं। तो ख़त यानी कि लेटर की अब हम पढ़ेंगे तारीफ। वो थी उसकी हम माना अल्फाज और ये है इसकी तारीफ के ख़त कहते किसे हैं। ऐसा पैगाम जो कागज के कपड़े, चमड़े, पत्थर, पत्ते या किसी और चीज पर लिख भेजा जाए। इन रिटन मैसेज को, लिखे हुए मैसेज को किसी कपड़े पे, किसी चमड़े पे, किसी कागज पे, किसी पत्थर पे या किसी और चीज पे लिख कर भेजा जाए तो इस लिखे हुए और भेजे हुए पैगाम को हम कहेंगे ये क्या है, ये है ख़त। आजकल की जुबान में हार्ड कॉपी पर लिखा हुआ मैसेज, तो उसको हम कहेंगे ये क्या है, ख़त है। अब दोस्तों ये नाम और अदीबों के खतूत हैं, इनमें मुश्किल अल्फाज बहुत ज़्यादा है। मुश्किल का मतलब ये है कि जो हो सकता है हमारे लिए नए हों, की मानाओं को समझने की, जानने की कोशिश करेंगे। दोस्तों सुल्तानुल उलमा कहते हैं आलिमों का बादशाह, उलमा कराम का सुल्तान या ताजदार, ये सुल्तानुल उलमा हो गया। मुज्तहिदुल असर, अपने ज़माने का इज्तिहाद करने वाला। पेशवा मजहब, माने अपने ज़माने का मजहब के लिए जदोजहद करने वाला, उसको हम कहेंगे क्या है, ये मुज्तहिदुल असर है। क़िबला व काबा, ये कलमा ताज़ीमी है, बुज़ुर्ग या अजीज शख्स के लिए हम कहते हैं उर्दू में ना। मशाक कहते हैं दोस्तों बहुत मशक करने वाला, तजुर्बा का माहिर, उसको मशाक कहते हैं। बाज रखना माना रोक रखना, मना करना, मौकूफ रखना, अटकाए रखना। नवेसी माना मकतूब निगारी, खत लिखना, इसको हम खतूत नवेसी कहते हैं। तर्ज निगारिश, लिखने का अंदाज, अंदाज तहरीर, इसको हम तर्ज निगारिश कहते हैं। मुकालमा, मुकालमा कहते हैं रूबरू बातचीत, आमने सामने जो गुफ्तगू करते हैं, जिसको हम अंग्रेजी में डायलॉग कहते हैं। एक गुफ्तगू ऐसी होती है जो एक दूसरे के गैर में करते हैं, लेकिन एक ऐसी गुफ्तगू जिसमें 3-4 शख्स या कम से कम 2 शख्स आमने सामने बैठकर अपने ख्यालात का इजहार करें, इसी गुफ्तगू को, ऐसे कलाम को कहते हैं मुकालमा। दूसरा दोस्तों मुरासला, मुरासला कहते हैं एक दूसरे को खत भेजना या खत चिट्ठी। अपने दिल की बात लिख भेजने को मुरासला, और अपने दिल की बात आमने सामने बैठकर 2 या 3 या उससे ज्यादा लोगों का बयान करना, ये होता है मुकालमा। ये इनमें फर्क है। बेतकल्लुफ माना बगैर बनावट के, बगैर हिजाब के, बेहिजाब और बिला झिझक। हर्ज उठाना, हर्ज उठाना कहते हैं दोस्तों लुत्फ उठाना, मजे लुटना, खुशी मनाना। और रफा कहते हैं किसी कैफियत के हट जाने या ज़ायल हो जाने का अमल, खत्म होना, महव होना। पंजशंबा माने यौमुल खमीस,
जुमेरात का दिन, मुश्तरी का दिन। होश की खबर लेना मतलब समझदारी की बात करना या शुद्ध बुद्ध होना। शिताब, शिताब का माना जल्द, तेज, उजलत में, बगैर किसी देर के। तप कहते हैं दोस्तों बुखार या हरारत को। सरनमा माना सुर्खी, जिसको हम हेडलाइन कहते हैं। मकतूब इलैह का पता, जो लिफाफा पर खत के शुरू में लिखा जाता है, जिसको हम एड्रेस कहते हैं। जिसको हम खत भेज रहे हैं उस पर जो लिफाफे पर हेडिंग लिखते हैं एड्रेस की, उसको सरनामा। मखदूम कहते हैं दोस्तों जिसकी खिदमत की जाए। काबिल ताजीम शख्स को मखदूम कहते हैं। आका और मालिक इनके मानाओं में आते हैं। मुकर्रम कहते हैं मुअज़्ज़िज़ मोहतरम जिसकी तकरीम की गई। मलाल कहते हैं तबीयत का उकता जाना, या लामतान को भी मलाल कहते हैं। बिला ताक़ुल माना बगैर देर किए, बिला तवक़्क़ुफ़ या बिला तरद्दुद। अलालत कहते हैं बीमारी, रोग, मरज या आरज़ा को। और अरीज़ा कहते हैं अर्ज किया गया चिट्ठी, जो छोटे की तरफ से बड़े को लिखी जाए, उस चिट्ठी को अरीज़ा कहते हैं। इरफ़ा माना कागज जिसमें कुछ तहरीर हो, रकम की जगह लिखना। मरक़ूम कहते हैं लिखा हुआ, नोश्ता, रकम किया गया या लिखा गया। मालूम कहते हैं वाकिफ किया हुआ, जाना हुआ, इसको मालूम कहते हैं। मजबूर कहते हैं नाचार करना, जबर करना, बेबस किया हुआ, उसको भी मजबूर कहते हैं। ममनून माना एहसान रखा गया, एहसान मंद, जिसको अंग्रेजी में हम ग्रेटफुल कहते हैं। मरहूम कहते हैं बख्शिश किया गया, रहमत किया गया। हल्का दरगोश कहते हैं दोस्तों कान में हल्का पहनना, कान में कोई गोल चीज पहनना। और ये ईरान में या पहले जमाने में गुलाम रखने का रिवाज था, गुलामी का दौर होता था। तो मालिक और गुलाम में फर्क रखने के लिए जो गुलाम होता था उसके कान में हल्का पहना देते थे, तो दूर से पता चल जाता था ये मालिक है, गुलाम है। यहाँ पर अल्लामा शिबली नुमानी ने आजिज़ी के तौर पर अपने आप को गुलाम कहा है। मगफूर माना मगफिरत किया गया, जो बख्श दिया जाए, बेइज्जती वगैरह। दोस्तों ज़ख़ीरा अल्फाज बहुत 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 ज्यादा अहमियत का हामिल है। लफ्ज़ आपकी शख्सियत की, आपके इल्म की, आपकी जानकारी की पहचान कराते हैं और उसको बयान करने का खूबसूरत रास्ता अता करते हैं। इसलिए लफ्ज़ों को जरूर याद क्या करें, ज़ख़ीरा अल्फाज को बढ़ाएं। आज हम मिर्ज़ा गालिब का खत मीर मेहदी का नाम, इसको समझने की, सीखने की कोशिश करते हैं। चूँकि मिर्ज़ा गालिब की ये खुसूसियत है, वो खत भी ऐसे लिखते हैं गोया 2 आदमी या 3 आदमी आमने सामने बैठकर बातें कर रहे हों। इसीलिए एक मशहूर तनकीद निगार ने कहा है कि मिर्ज़ा गालिब ने मुरासला यानी कि खत को मुकालमा यानी कि गुफ्तगू, आमने सामने बैठकर जो बातचीत की जाए वो बना दिया है। तो दोस्तों ये मैंने पूरा खत लिखा है जो हमारी किताब में है मिर्ज़ा गालिब का। पहले इसको हम वैसे ही रीड करते हैं, फिर मैं इसको एक नए अंदाज से आपको समझाने की कोशिश करूंगा, तो आप समझ जाओगे कि कैसे मिर्ज़ा गालिब मुरासला को मुकालमा बनाते हैं। इस खत का पस मंज़र ये है कि मीर मेहदी, मीरन साहब और मीर सरफराज हुसैन ये सैयदजादे हैं और मिर्ज़ा गालिब के शागिर्द भी हैं। तो मीरन साहब आए हुए थे मिर्ज़ा गालिब के पास। तो मीरन साहब के शहर से उसके छोटे मीर मेहदी का खत आता है, जिसका जवाब दिए हुए मिर्ज़ा गालिब को बहुत से दिन गुजर जाते हैं और जवाब ना लिखने के बजाय मीरन साहब हैं वो उसको मना करते हैं, रोके रखते हैं कि अभी आप खत ना लिखें, मैं आपकी तरफ से दुआ उसको लिख देता हूँ। तो मिर्ज़ा गालिब से पूछते हैं भाई आप मुझे क्यों मना करते हैं? तो मीरन साहब कहते हैं कि सच्ची बात यह है कि जब आपका खत भाई के पास आता है और मैं वहाँ होता हूँ, तो जब मैं आपका खत पढ़ता हूँ तो मुझे खुशी होती है, मैं हज़ उठाता हूँ। ये वजह है आप खत अभी ना लिखें। जब मैं यहाँ से आपके पास से चला जाऊँ और मेरे रवानगी के 3 दिन बाद, क्योंकि 3 दिन बाद मैं पहुँच जाऊँगा, आप शौक़ से ख़त लिखिएगा। तो ये गुफ्तगू उनके दरमियान।
اب چونکہ مرزا غالب کو کافی دن ہو گئے تھے میر مہدی کے خط کا جواب نہیں لکھا تھا، تو اب اس دیر ہونے کی وجہ کو جو میرن صاحب کے اور مرزا غالب کے درمیان یہ کلام ہوا تھا، گفتگو ہوئی تھی، اس کو بھی خط میں بہت ہی بہترین انداز سے اور کچھ نئے انداز سے مرزا غالب نے لکھ بھیجا تاکہ میر مہدی خط کے دیر سے آنے کی وجہ کو سمجھ جائیں، جان جائیں۔ ٹھیک ہے دوستو، اب آتے ہیں ہم خط کو ریڈنگ کرتے ہیں، پھر میں آپ کو اس کو دوسرے انداز سے ریڈنگ کراؤں گا تو آپ بالکل سمجھ جائیں گے کہ خط میں کیا ہے۔ اے جناب میرن صاحب السلام علیکم، حضرت آداب، کہو صاحب آج اجازت ہے میر مہدی کے خط کا جواب لکھنے کی؟ حضور میں کیا منع کرتا ہوں، میں نے تو یہ عرض کیا تھا کہ اب وہ تندرست ہو گئے ہیں، بخار جاتا رہا، صرف پیچش باقی ہے، وہ بھی رفع ہو جائے گی۔ میں اپنے ہر خط میں آپ کی طرف سے دعا لکھ دیتا ہوں، پھر آپ کیوں تکلیف کریں؟ نہیں میرن صاحب، اس کے خط کو آئے بہت دن ہو گئے ہیں، وہ خفا ہوتا ہوگا، جواب لکھنا ضروری ہے۔ حضرت وہ آپ کے فرزند ہیں، آپ سے خفا کیا ہوں گے؟ بھائی کوئی وجہ تو بتا دو کہ تم مجھے خط لکھنے سے کیوں باز رکھتے ہو؟ سبحان اللہ سبحان اللہ، ایلو حضرت آپ تو خط نہیں لکھتے اور مجھے فرماتے ہیں تو باز رکھتا ہے۔ اچھا تم باز نہیں رکھتے، مگر یہ تو کہو تم کیوں نہیں چاہتے کہ میں میر مہدی کو خط لکھوں؟ کیا عرض کروں، سچ تو یہ ہے جب آپ کا خط جاتا اور پڑھا جاتا تو میں سنتا اور حظ اٹھاتا، اب جو میں وہاں نہیں ہوں، نہیں چاہتا کہ آپ کا خط جائے، میں پنشبہ کو روانہ ہوتا ہوں، میری روانگی کے 3 بعد آپ خط شوق سے لکھے گا۔ میاں بیٹھو، ہوش کی خبر لو، تمہارے جانے نہ جانے سے مجھے کیا علاقہ، میں بوڑھا آدمی تمہاری باتوں میں آ گیا اور آج تک اس کو خط نہیں لکھا، لا حول ولا قوت۔ سنو میر مہدی، میرا کچھ گناہ نہیں، اپنے خط کا جواب پڑھو، تب تو رفع ہو گئی، پیچش کے رفع ہونے کی خبر شتاب لکھو، پرہیز کا بھی خیال رکھا کرو۔ میں خط لکھ چکا، سرنامہ لکھ چھوڑوں گا، میر سرفراز حسین کو دعا پہنچے۔ اللہ اللہ، تم تو پانی پت کے سلطان العلماء اور مجتہد العصر بن گئے، کہو وہاں کے لوگ تمہیں قبلہ و کعبہ کہنے لگے، میر نصیر الدین کو دعا کہنا غالب۔ اب دوستو جب ہم اس کو اس طرح سے پڑھتے ہیں، جو اس نے آپس میں ڈائلاگ کیا تھا، جو گفتگو کی تھی میرن نے اور مرزا غالب نے، جب ہم اس کو اس طرح پڑھتے ہیں تو ذرا مشکل لگتا ہے۔ اب میں اس کو ذرا مکالمے کی صورت دیتا ہوں۔ مثال کی بات ہے، یہ مرزا غالب ہے، ٹھیک، جس طرح ہم مکالمے لکھتے ہیں، یہ میرن صاحب ہے، پھر یہ مرزا غالب ہے، پھر یہ میرن صاحب ہے، ٹھیک ہے، پھر یہ مرزا غالب ہے جو انہوں نے گفتگو کی تھی، پھر یہ میرن صاحب ہے، پھر یہ مرزا غالب ہے، پھر یہ میرن صاحب ہے، پھر یہ مرزا غالب ہیں، اور پھر یہ میرن صاحب ہیں، پھر یہ مرزا غالب۔ اب جب اس طرح سے ہم اس کو مکالمہ بنا کر پڑھیں گے تو اب دیکھیے دوستو، اب آپ کو یہ خط بالکل واضح سمجھ آ جائے گا۔ میں دوبارہ پڑھ دیتا ہوں تاکہ یہ ذرا سا مشکل خط آپ کو بہت آسانی سے سمجھ آ جائے۔
अब ये मुकालमा शुरू होता है। मिर्जा गालिब कहते हैं, ए जनाब मीरन साहब अस्सलाम वालेकुम। मीरन साहब कहते हैं, हजरत आदाब। फिर मिर्जा गालिब कहते हैं, कहो साहब आज इजाजत है मीर मेहदी के खत का जवाब लिखने की। फिर मीरन साहब जवाब देते हैं, हुजूर मैं क्या मना करता हूँ, मैंने तो ये अर्ज किया था कि अब वो तंदुरुस्त हो गए हैं। कौन? मीर मेहदी। मैंने ये तो अर्ज किया था कि अब वो तंदुरुस्त हो गए हैं, बुखार जाता रहा, सिर्फ पेचिश बाकी है, वो भी रफा हो जाएगी। मैं अपने हर खत में आपकी तरफ से दुआ लिख देता हूँ, फिर आप क्यों तकलीफ करें। फिर मिर्जा गालिब फरमा रहे हैं, नहीं मीरन साहब, उसके खत को आए हुए बहुत दिन हो गए हैं, वो खफा होता होगा, जवाब लिखना जरूरी है। फिर मीरन साहब फरमाते हैं, हजरत वो आपके फर्जंद हैं, आपसे खफा क्या होंगे। मिर्जा गालिब कहते हैं, फिर भाई कोई वजह तो बताओ कि तुम मुझे खत लिखने से क्यों बाज रखते हो। मीरन साहब फिर फरमाते हैं, सुभान अल्लाह, लो हजरत आप तो खत नहीं लिखते और मुझे फरमाते हैं तू बाज रखता है। फिर मिर्जा गालिब फरमाते हैं, अच्छा तुम बाज नहीं रखते, मगर ये तो कहो तुम क्यों नहीं चाहते कि मैं मीर मेहदी को खत लिखूं। फिर मीरन साहब कहते हैं, क्या अर्ज करूं, सच तो यह है जब आपका खत जाता और पढ़ा जाता तो मैं सुनता और हज उठाता। आप जो मेहमान नहीं चाहता कि आपका खत जाए। मैं पंच शंबा को रवाना होता हूँ, मेरी रवानगी के 3 दिन बाद आप खत शौक से लिखिएगा। फिर मिर्जा गालिब फरमाते हैं, बैठो होश की खबर लो, तुम्हारे जाने ना जाने से मुझे क्या इलाका, मैं बूढ़ा आदमी तुम्हारी बातों में आ गया और आज तक उसको खत नहीं लिखा। ला हौल वला कुव्वता। यहाँ से लेकर यहाँ तक ये वो गुफ्तगू है, ये वो मुकालमा है जो मीरन साहब और मिर्जा गालिब के दरमियान हुआ था। इसी को मिर्जा गालिब ने खत में लिखा, लेकिन इस अंदाज से लिखा, मुरासला को एक खत को एक मुकालमा बना दिया। उसके बाद फिर वो कहते हैं, सुनो मीर मेहदी मेरा कुछ गुनाह नहीं, अपने खत का जवाब पढ़ो। तब तो रफा हो गई, पेचश के रफा होने की खबर शताब लिखो। और इसका भी ख्याल रखा करो, मैं खत लिख चुका, सरनामा लिख छोड़ूंगा, मीर सरफराज हुसैन को दुआ पहुंचे। अल्लाह अल्लाह, तुम तो पानीपत के सुल्तानुल उलमा और मुश्ताहिदुल असर बन गए। कहो वहां के लोग तुम्हें क़िबला व काबा कहने लगे या नहीं। मीर नसरुद्दीन को दुआ कहना। तो दोस्तों ये खत था मिर्जा गालिब का मीर मेहदी के नाम, जो इस तरह से मैंने आपको समझाने की कोशिश की। अब हम अगर इनको मिटा देते हैं, इनको हम खत्म कर देते हैं, तो हमारा रह जाता है सिर्फ खत। तो दोस्तों मैंने कोशिश की कि आपको ये खत अच्छे और बेहतरीन अंदाज से समझ आ जाए। एक दफ़ा मौलाना शिबली इलाहाबाद गए। अकबर मरहूम ने एक दावतनामा नज़म की सूरत में भेजा, जो ये है, आता नहीं मुझको क़िबला क़िबली, बस साफ ये है कि भाई शिबली, तकलीफ़ उठाओ आज की रात, खाना यहीं खाओ आज की रात। आखिर उम्र में मौलाना शिबली का पाँव एक हादसा की वजह से काट दिया गया था। इस सबब वो लंगड़े हो गए थे, बैसाखी के सहारे चलते थे। इसलिए मादरतनामा लिख भेजा, जो कि वो भी एक शायरी है, एक नज़म की सूरत में उन्होंने मादरतनामा भेजा। मुलाज़ा फरमाइए। मौलाना शिबली फरमाते हैं, आज दावत में न आने का मुझे भी है मलाल, लेकिन असबाब कुछ ऐसे हैं कि मजबूर हूँ मैं, आपके लुत्फ़ो करम से मुझे इनकार नहीं, हल्का दरगोश हूँ, ममनून हूँ, मशकूर हूँ मैं, लेकिन अब मैं वो नहीं हूँ कि पड़ा फिरता था, अब तो अल्लाह के अफ़ज़ाल से तैमूर हूँ मैं। दिल के बहलाने की बातें हैं ये शिबली, वरना जीते जी मुर्दा हूँ, मरहूम हूँ, मगफूर हूँ मैं।
علامہ شبلی نعمانی۔ اب ہم اپنے سبق کے سوال و جواب اور مشق حل کرنے کی کوشش کریں گے۔ تو پہلا سوال ہے، نثری خطوط میں آپ نے کس کا خط پسند کیا اور کیوں؟ تو اس کا جواب ہے، نثری خطوط میں ہم نے مرزا غالب کا خط پسند کیا، اور وہ اس لیے کہ مرزا غالب کے خط تحریر کرنے کا انداز بہت دلچسپ اور نرالا ہے۔ ان کا خط پڑھ کر یوں لگتا ہے گویا 2-3 افراد یا دوست روبرو بیٹھے بات چیت کر رہے ہوں۔ بقول خود مرزا غالب کے، ہے آدمی بجائے خود کی محشر خیال، ہم انجمن سمجھتے ہیں خلوت ہی کیوں نہ ہو۔ دوسرا سوال ہے دوستو، مرزا غالب کے خط میں وہ کون سی خوبی ہے جو عام طور خطوں میں نہیں پائی جاتی؟ تو اس کا جواب ہے، غالب کے خط میں وہ ہیں، ان کا طرز نگارش ہونے کے ساتھ ساتھ مزاح سے بھرپور ہوتا ہے۔ ان کے خط کی خاص خوبی مراسلہ یعنی کہ خط کو مکالمہ یعنی کہ گفتگو بنا دینا ہے۔ نمبر تیسرا دوستو، شبلی نعمانی نے اپنے آپ کو تیمور کیوں کہا ہے؟ اس کا جواب ہے، تیمور لنگ منگول بادشاہ لنگڑے تھے۔ تیمور لنگ ایک منگول بادشاہ تھے جو کہ جنگوں میں لڑتے ہوئے ان کا ایک پاؤں کٹ گیا تھا، اس لیے وہ لنگڑے ہو گئے تھے، تو تیمور لنگ مشہور ہوئے۔ تیمور لنگ منگول بادشاہ لنگڑے تھے، اور شبلی نعمانی کا آخر عمر میں حادثہ کی وجہ سے ایک پاؤں کاٹ دیا گیا تھا، جس کے سبب وہ بھی لنگڑے ہو گئے تھے۔ تو اس لیے شبلی نعمانی نے اپنے لنگڑے ہونے کو تیمور کے لنگڑے پن سے مناسبت دی، اور یہ مناسبت دیتے ہوئے اس معذوری کو وجہ بنا کر مولانا حالی سے دعوت میں نہ آنے کی معذرت کی، اس لیے اپنے آپ کو تیمور کہا۔ مانا بھائی میں مجبور ہوں، میری معذوری ہے، اب وہ میں بالکل نارمل آدمی نہیں ہوں جو پہلے اڑا پھرتا تھا، اب میری ایک ٹانگ کٹ چکی ہے، لنگڑا ہونے کی وجہ سے مجھے سفر میں دشواریاں ہوتی ہیں، اس لیے میں جو ہے آپ کی دعوت میں آنے سے معذرت خواہ ہوں۔ تو یہ جو لنگڑا پن تھا دونوں میں، یہ وجہ بنا شبلی نعمانی نے اپنے آپ کو تیمور لنگ کہا۔ دوستو، جیسا کہ میں نے آپ کو شروع میں بھی عرض کیا تھا کہ آپ جملے ضرور بنایا کریں۔ جملے بنانا ایک بہت بڑی کوالٹی ہوتی ہے۔ اگر آپ نے جملے بنانا سیکھ لیے نا، تو سمجھ لو آپ نے مضمون لکھنا سیکھ لیا، تو سمجھو آپ نے تشریح کرنی سیکھ لی، تو سمجھو آپ نے خلاصہ لکھنا سیکھ لیا۔ تو یہ ہمارا بنیادی اسٹیپ ہے۔ سوال اگلا حل کرتے ہیں، زیر کے لفظوں کی معنی بتائیں اور انہیں اپنے جملوں میں استعمال کیجیے۔ تو لفظ الفاظ ہیں اور یہ ان کی معنی ہے، پھر جملوں میں استعمال ہے۔ آپ بھی جواب لکھتے وقت اس طرح سے خانے بنا سکتے ہیں اپنی آنسر کاپی میں یا فیئر بک میں یا رف بک میں۔ الفاظ ہے مرقوم، مانا لکھا ہوا یا لکھا گیا۔ ولی دکنی کی شاعری میں زیادہ تر حسن و عشق مرقوم ہے، تو مرقوم میں نے انڈرلائن کر دیا ہے۔ یہ والا معلوم، جانا ہوا، مجھے جھگڑے کی وجہ معلوم ہے۔ مجبور، بے بس کیا گیا ہے، جبر کیا گیا۔ غریب عوام حکومتی ظالم کے آگے مجبور ہے۔ اور آخری ہے ممنون، احسان رکھا گیا یا احسان مند، میں آپ کی بندہ پروری پر آپ کا ممنون ہوں۔ تو دوستو، اپنے سبق کی جو مشق ہوتی ہے، سوالات ہوتے ہیں، گرامر کا حصہ ہوتا ہے، اور جو بھی آپ کے قواعد و اصول بیان کیے ہوتے ہیں، وہ تمام کے تمام پڑھا کریں۔ دراصل مشق اور سوالات کے ذریعے ہی آپ کے اندر نئی نئی ٹیکنکس، نئی معلومات، اضافی معلومات، یا ایک معلوم ہے تو اس کو وسیع تر معلومات کے لائق بنایا جاتا ہے۔ آج کا ہمارا سبق یہاں پہ پورا ہوا۔ ایک خط رہ گیا ہے جو مرزا غالب کے طرز پہ لکھنا ہے،
جو کہ بہت مشکل ہے، لیکن جب ہم خط لکھنے کا طریقہ سمجھائیں گے کہ خط کیسے لکھا جاتا ہے تو ساتھ ساتھ ہم مرزا غالب کے انداز کا خط والا سوال بھی حل کرتے جائیں گے.